बाया गल के चुमा देहनी घूस हो बलमुआ तब रूस गईले नदी। बाया गल के चुमा देहनी घूस हो बलमुआ तब रूस गईले नदी। रूस गईले नदी हो रूस गईले नदी। रूस गईले नदी हो रूस गईले नदी। गईले ना मोहब्बत महसूस हो साजनवा तब रूस गईले नदी। बाया गल के चुमा देहनी घूस हो बलमुआ तब रूस गईले नदी। बेरी बेरी सैया जी से कोई हमनी होरा जाके बरियारी सखी सुतनी हकोरा। बेरी बेरी सैया जी से कोई हनी होरा जाके बरियारी सखी सुतनी हकोरा। पियले ना जवानिया के जूस हो बलमुआ तब रूस गईले नदी। बाया गल के चुमा देहनी घूस हो साजनवा साचो रूस गईले नदी। कीने में मेहदिया दाम लागल रे नदिया। छूटल ना हरदिया तले कसले बरदिया। कीने में मेहदिया दाम लागल रे नदिया। छूटल ना हरदिया तले कसले बरदिया। सैया धर्मेंद्र कन जूस हो बलमुआ तब रूस गईले नदी। बाया गल के चुमा देहनी घूस हो साजनवा साचो रूस गईले नदी। मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो ईश्वरपुर।